तालियां बजा के आशीर्वाद दे दें हमरा के। और हमने के बीच में आदरणीय गोपाल राय चाचा जी बैठल बनी, बहुत बहुत प्रणाम चाचा जी। प्रेम से बोलिए दुर्गा मैया की। जौन भजन भाई एगो भक्त के भाव बा, जौन माई के दरबार में जाके माई के जगावे की कोशिश करता, लेकिन तभी भी माई जागत नहीं थी। और देखी का कहता भक्त, हरिपुरब से फूटली किरनिया नो हो जागा भोर भइल माई। हाफ नोट बढ़ा दीजिए इसका, बढ़ाई ना हाफ नोट। हरिपुरब से फूटली किरनिया नो हो जागा भोर भइल माई। तुह की जगावेली मलिनिया जागा भोर भइल माई। झूरू झूरू नीमिया के डोले पतैया, झूरू झूरू नीमिया के डोले पतैया। बाड़ी सतोरी बाड़ी सतोरी बहनिया हो जागा और भइल माई। पुरबा से फूटली किरनिया हो जागा और भइल माई। माई अब तो पंडित जी भी आ गए द्वार पे और भैरव भैया भी आ गए, सबको इंतजार कर रहा, लेकिन तभी भी माई नहीं की जागत। चाहे छुए देखिए माई के सब लोग चाहते हैं कि कब चरण छुई और कब आशीर्वाद लें। सभी चाहे छुए के चरनिया नो हो जागा भोर भइल माई। पुरबा से फूटली किरनिया नो हो जागा भोर भइल माई।